नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। जिस चाल्ली कन्नै तुस दिक्खा करदे ओ कि इस वक्त जिले भर च जेह्ड़े पटवारी न, ओह् हड़तालें पर न, नारेबाजी करा करदे न, ते ऐसे च खबर ऐ जेह्ड़ी ओह् बसोहली ते बनी इलाके थमां बी आवा करदी ऐ, जित्थै पटवार खाने जेह्ड़े न, ओह् फिलहाल सुनसान पेदे रेह्, क्योंकि पटवारी जेह्ड़े न, हड़ताल पर न, नारेबाजी करा करदे न ते लोकें गी काफी ज्यादा परेशानी जेह्ड़ी आवा करदी ऐ। इस्सै संदर्भ च जेकर एह् गल्लबात करचो ते जिले भर च पटवारी इस वक्त हड़तालें पर न, तहसील मुख्यालय च धरना देआ करदे न, प्रदर्शन करा करदे न, नारेबाजी बी करा करदे न। बसोहली तहसील दी गल्ल करां ते मुख्यालय तौर पर पटवारी जेह्ड़े न, ओह् जेकर एह् दस्सां ते अपनी जेह्ड़ी किश मंगें गी लेइयै ओह् गल्लबात करा करदे न। जिस चाल्ली कन्नै उ'नें डिजिटल इंडिया लैंड रिकॉर्ड्स जेह्ड़ी इक मॉडर्नाइजेशन टेक्नीक ऐ, एह्दी सराहना ते कीती ऐ, इसी जरूर गलाया ऐ कि एह् इक अच्छा तरीका ऐ जमीनें दे रिकॉर्ड जेह्ड़े ओह् वेब पोर्टल पर जेह्ड़े स्हेई तरीके कन्नै रक्खने गित्तै। लेकिन अजें बी केई लोकें गी एह्दे थमां जेह्ड़ा जां समझाना जां फ्ही इस पूरे प्रोसीजर दे तैह्त कम्म काज करना ओह् स्हेई निं लग्गा करदा ते ना गै कुसै गी एह् प्रॉपर तरीके कन्नै करना आवा करदा ऐ। ते ऐसे च पटवारियें गी बड़ी सारी परेशानियां जेह्ड़ियां ओह् चुक्कना पवा करदियां ते परेशानियें दा नतीजा जेह्ड़ा ओह् तुस अपने आप दिक्खा बी करदे ओ। विशेष रूप कन्नै जेकर एह् डिजिटल जमीनें दे रिकॉर्ड दी अस गल्ल करचै ते इस्सै च इस प्रबंधन प्रणाली गी सुचारू ते स्हेई तरीके कन्नै चलाने गित्तै काफी ज्यादा मुद्दे जेह्ड़े ऐ ओह् सामनै बी आवा करदे न कि कुतै, क्योंकि दिक्खो सरकार दी तरफों जे एह्दी शुरुआत होई ओह् तां होई ऐ कि कुसै किस्म दी कोई धांधली निं होऐ ते जेह्ड़े पराने दौर पर जेकर एह् गल्ल करचो ते कापियां दी कापियां, फैलां दी फैलां जेह्ड़ियां ऐ, हून धूल फक्का करदियां न, ओह्दे थमां निजात थ्होऐ ते इक साफ्टवेयर दे तैह्त, इक वेब पोर्टल दे तैह्त उं'दे जेह्ड़े जमीना दे रिकॉर्ड न, ओह् स्हेई तरीके कन्नै ओह् लंबे अरसे तक जेह्ड़े न, ओह् नेईं सांभी सकदे न। ते कम्मकाजी पटवारी जेह्ड़े न, ओह् अच्छी चाल्ली कन्नै कंप्यूटर साफ्टवेयर जेह्ड़े न, उ'नेंगी संभालने गित्तै अजें तकर प्रशिक्षित नेईं होए दे न, क्योंकि दिक्खो, समें बदलाव जरूर होआ करदा ऐ, डिजिटलाइजेशन जरूर होआ करदी ऐ, लेकिन अजें बी किश माह्नू ऐसे न जि'नेंगी एह् सब किश सिक्खने गित्तै थोह्ड़ा जेहा वक्त जेह्ड़ा ऐ, ओह् लग्गी सकदा ऐ। ते उस्सै वक्ता दे तैह्त कुतै ना कुतै आम जनता गी जेह्ड़ी परेशानियां दिक्खना पवा करदियां न। जमीनें दे अभिलेखें दी गल्ल करचो, डिजिटलकरण दी गल्ल करचो, ते पटवारियें गी केई सारी अड़चनां जेह्ड़ियां हून सामनै आवा करदियां न। ते उ'ऐ नतीजा ऐ, ना कोई कम्म स्हेई तरीके कन्नै होआ करदा, ते लोक बी परेशान न, पटवारी बी परेशान न। उत्थै गै पटवारियें गी वेब पोर्टल सामनै गित्तै कोई ट्रेनिंग बी निं दित्ती गेदी। दिक्खो, जेकर एह् गल्ल करचो, कुसै बी चीज दी शुरुआत होंदी ते ओह्दे शा पैह्लें ट्रेनिंग देना बड़ा ज्यादा जरूरी ऐ, ताकि ओह् कम्म गी तुस स्हेई तरीके कन्नै करी सको। हर कोई फन्ने खान ते होंदा निं, हर कोई जेह्ड़ा ऐ ओह् पैह्लें थमां सिक्खियै ते आए दा होंदा निं, ते नमीं-नमीं चीजां, नमीं-नमीं तकनीकां आ करदियां न, इं'दे थमां रूबरू होने गित्तै इं'दा इक प्रशिक्षण देना, इं'दी इक ट्रेनिंग देना बड़ी जरूरी ऐ, जेह्ड़ी कि फिलहाल उ'नेंगी उं'दे गलाने दे अनुसार नेईं दित्ती गेदी ऐ, जेह्दी बजह कन्नै उ'नेंगी काफी अड़चनां जेह्ड़ियां ओह् मसूस होआ करदियां न। इस्सै कारण जेह्ड़ी इक सटीकता, जेह्ड़ी इक प्रॉपर तरीके कन्नै जेह्ड़ा कम्म-काज ऐ जां फिर रिकॉर्ड ऐ, ओह् ना दर्ज होआ करदा। ते जेह्ड़े गरीब करसान ऐ, करसान भ्राऽ साढ़े न, उ'नेंगी बी जेह्ड़ा समझ निं आवा करदा, ते जेह्ड़े ओह् फिर अपना सारा गुस्सा, अपना सारा रोह् ऐ जेह्ड़ा पटवारियें पर कढदे न, ते फिर कुतै ना कुतै ओह् जेह्ड़ा इक म्हौल ऐ, ओह् स्हेई तरीके कन्नै जेह्ड़ा ओह् नेईं चला करदा ऐ। जमीनें दे जिन्ने बी दस्तावेज न, उ'नेंगी डिजिटलकरण दी प्रक्रिया थमां अजें तक्कर कोई फायदा जेह्ड़ा ऐ ओह् नेईं होआ ऐ। जिसलै तक्कर पटवारी वेब पोर्टल दे बारै जानकारी हासल नेईं करी लैंदे, उसलै तक्कर आम जनता गी बी एह्दा फायदा निं होना ते कुतै ना कुतै इस्सै चाल्ली दी जेह्ड़ी अटकलां जेह्ड़ियां दिक्खने गी थ्होनियां। इस्सै चाल्ली कन्नै इंटरनेट कनैक्शन जेह्ड़ा ऐ, हून दिक्खो, बनी ते बसोहली दी में गल्ल करां ते जिन्नी खूबसूरती दे पैमाने पर एह् अच्छी जगह न, लेकिन कदें ना कदें किश ऐसे इलाके न जित्थै इंटरनेट दी सुविधा अजें तक्कर जेह्ड़ी ऐ ओह् स्हेई नेईं ऐ, ते उस थाह्र पर कम्म काज करना, ओह् बी वेब पोर्टल चलाने और जमीनें दे रिकार्ड जेह्ड़े स्हेई तरीके कन्नै करने, उं'दे च थोह्ड़ी जेही दिक्कत जेह्ड़ी ऐ ओह् लोकें गी आवा करदी ऐ, खासतौर पर पटवारियें गी आवा करदी ऐ। ते जां फ्ही केई पटवार हलकें च जेह्ड़े इंटरनेट सुविधा ही उपलब्ध निं ऐ, किश थाह्रें पर ऐ पर चलदियां निं ते किश थाह्रें पर उपलब्ध बी हैनी, ते केई बारी जमीना दे रिकार्ड जेह्ड़े ऐ ओह् नामित वेब पोर्टल थमां बंद होई जंदे न, जेह्दे नांऽ पर ओह् दर्ज कीते दा होंदा। जे इंटरनेट कनैक्शन ही निं होऐ जां फ्ही ओह्दे पर जे तुसें फिल निं कीते, मतलब प्रॉपर तरीके कन्नै जे तुस उसी सिस्टमैटिकली तरीके कन्नै जे रन निं करगे, तो ऑटोमैटिकली अपने आप ओह् बंद होई जंदा। ते वेब पोर्टल गी ठीक करने ते कम्म करने गित्तै मतलब लोकें गी घंटों घंटों इंतजार करना पौंदा, उ'नेंगी उडीक रौंह्दी ऐ कि साढ़ा कम्म होग, ते इस्सै च हर इक कम्म ऐ जेह्ड़ा ओह् लंबा खिचदा होआ नजर आ करदा। पटवारियें दा ग्रेड पे, नायब तसीलदारें दी सिद्धी भर्ती पर रोक, फिर जीक्यू सर्कलें दा निर्माण, पटवारी दी डीपीसी, बाकी मंगें गी लेइयै बी एह् लोक इत्थै हून प्रदर्शन करा करदे न कि रलै मिलै सारा किश जेह्ड़ा ऐ, गुबार ऐ जेह्ड़ा पटवारियें दा, उं'दे शब्दें थमां बखान होआ करदा ऐ, उं'दे प्रदर्शन थमां बखान होआ करदा ऐ। गल्ल करचै जेकर इन सारे मुद्दें दी, ते एसोसिएशन दे कोल पैन डाउन स्ट्राइक दे अलावा कोई होर विकल्प नेईं हा, ताइयें जाइयै एह् जेह्ड़ा कम्मकाज ऐ, ओह् ठप्प पेआ ते हून एह् हड़तालै पर चली चुके दे न। प्हाड़ी क्षेत्र बनी दी गल्ल करां ते पटवारी हड़ताल पर रेह् न। दूर दराज दे ग्रां च जेह्ड़े लोक न, ओह् पटवार खाने पर जाइयै अपने कम्मकाज गित्तै पुज्जे होने ते ताला लटके दा लब्भेआ उ'नेंगी ते ओह् बेचारे मायूस होइयै बापस परतोई गे न। ते पटवारियें च गल्ल करचो ते मैक्सिमम जेह्ड़े पटवारी न, ओह् कुसै ना कुसै दे नेतृत्व च इस वक्त नारेबाजी करा करदे न। ते उ'नें एह् बी गलाया कि नायब तसीलदार दी सिद्धी भर्ती च विभाग दी तरफों कोटा बी तय जेह्ड़ा ऐ, ओह् कीता जा, यानी कि रिजर्वेशन गी लेइयै बी जेह्ड़ी इक मंग ऐ, हून इ'नें रक्खी ऐ। दिक्खने आह्ली गल्ल एह् होग किन्नी संजीदगी कन्नै इस पूरे मैटर पर ध्यान दित्ता जंदा ऐ। इस पूरे जेह्ड़ा एह् कम्मकाज होआ करदा ऐ, एह् इस बेल्लै पैन डाउन स्ट्राइक चला करदी ऐ, ते कुसलै सुचारू होग, कुसलै ब्हाल होग, एह्दे गित्तै बी केह् कुछ जेह्ड़े फर्दर अपडेट रौह्ग, अस तुसें गी जरूर सांझा करी देगे। फिलहाल हून तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें शब्दें कन्नै, किश होर नमें विशे पर, किश होर नमें अपडेट्स लेइयै। फिलहाल धन्यवाद। जय डुग्गर, जय मां बोली।